हाँ, मोला ए समझ अहीच टूरा ह चोराए होही, काबर के हमन कोतरी नइ पकड़े रहन, अब एह खोकसी ल पकड़ डार रहिथे। तब फेर महू ला एक आध पइत एखर घर खाए ल जाए ल पड़ही। मोर नाम अजय देवगन हे, अउ तुमन ला मही ह किडनैप करवाए हंव, काबर के मोर खेत म मछरी पकड़े के चक्कर म पूरा खेत ला मतावल कर डारे हा, अउ मोला तुंहरेच ऊपर शक हे। ये हो नहीं सकता। इज्जत से बता देवा कि खेत म मतावल कोन करे हे, असन मीवल खवा दूहूं। मोला खोकसी चाही, न कोतरी। सिर्फ मोला ओ डेमचुल के नाव बता देवा, जेन ह खेत म मतावल करे हे। हम तो कुछू नइ करे हन। चुप रे, रेमटा टूरा, सीधा सीधा बता दे, खेत म मतावल कोन करे हे? असन सही म तोर मुंह म विमल ला भर देहूं। अब त सुन ले टूरी, माखुर के खवैया आदमी कभू विमल ला नइ डर्राय। काका के देहे सब कुछ हवय हमर मेर। एतना नकन भैंसी हे हमर मेर के तुमन ला गोबर म नहवा सकथन। बस एक झन मछरी पकड़े बर मैनेजर के जरूरत हे। लेकिन ये पोंगा पंडित हा बने फोरिया के नइ बताइस हे। तैं हर हमर तालाब के बारे म कुछ नइ बताए हस। मैं का नइ बताए हंव? हमर बड़का तालाब हे। हाँ, हाँ, बहुत बड़का तालाब हे। अउ ओमा बहुत मछरी हे। बहुत, बहुत, बहुत मछरी हे। बस एक झन अच्छा से ही मछरी पकड़इया के जरूरत हे। एक झन जोजवा मिल गे हे मछरी पकड़े बर, अउ ओला कुछु नइ बताए हव के हमर तालाब म जोखवा हे अउ भैंसा जोखवा हे, तेखर बारे म बिल्कुल नइ बताए हव। होर, होर, होर। इमन काबर चल दिस भाई? जा तोर दाई मेर पूछ के आ। मैं मर गया दाई, मैं मर गया दाई, मैं मर गया दाई, मैं मर गया दाई। उम्मीद करत हव कि वीडियो तुमन ला अच्छा लगिस होही। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक शेयर कर दहू, चैनल ला सब्सक्राइब कर दहू।